मैं कहता हूँ कि अभाव और परिस्थिति कभी आदमी के आपके सफलता में बाधा नहीं हो सके। बनेंगे, जब तक तोड़ेंगे नहीं तब तक छोड़ेंगे नहीं। अब मेहनत लागत का, वो मेहनत करबे त एक दिन फल ह मिलथे बेटा। ओतके जोर हमला खुशी लाग गे, ओतके जोर हम गोहार पर के खटिया में बैठ के रहो, हमर बेटा अतका, हम अतका नहीं सोचे, अतका में चल दी, हम बनी करके कमा के पोसे हन बेटा। नंबर एक पैस मोला ये लगिस कि मोर 8 साल के जो मेहनत रहिस हे, आज सफल हो गई। मैं एकर मैडम से साथ लगे रहे हूँ, हम दोनों को, "अरे यार, अरे वाह, वाह, नाइन्थ रैंक आया है," ऐसे करके इतना खुशी। 1 तारीख के गांव वाला मन हा अपन यह करके मोर लिए जो करिस हे, हाँ, हाँ। मतलब मोला इतना सम्मान दिस हे, इतना सम्मान दिस हे कि बोला मैं बयान नहीं कर सकता। मैं अपन सुनेव ना, मैं एक दर्जन फटाका फोड़ देव लेके तुरंत, 500 में खजानी बार दे, मोर बेटा राजा बन गे। संभाल। बहुत खुश, बहुत। ये खुशी के आंसू है। चटनी मिर्चा पोसे के फल मिलिस आज खुश। चटनी खवा खवा पोसत हे। लोगन मन कहा। चल चार चार की डोकरी डोकरा किसानी करत हे।